कौन पीस ले? अरे कोनो पीस दी महाराज, कोनो पीस तो खाही के नु बा। अरे ओ हो रहा दी लहसुन दी लहसुन दी लहसुन दी लहसुन दी पहले ना या बड़ा कम से दिल हो बड़ा खा लहसुन। हां हां ले अब ना रह दी चल ले खाए है काहे दुनिया का से रगो सब बाकी हित ना तक सेवा कैसे करे वो सब जाई ना जना। आ ये जीजा जी रउआ का कहनी हमारा घरे आइल बनी तो हमार कर्तव्य बनता। जनी हमार कर्तव्य बनता कि रउरा के हम खियाई। यही से कराई लेके बैठनी ह कि रउरा जतना खाई बतना रउआ के हम खियाई। बुझाइल? थोड़ा सा शिमला मिर्च डाल दो चाहत रहे। कौन मरचा? शिमला मिर्चा ना आइल हऊ ना आइल जीजा जी। तब बताई कहां से लिए हम ना उधर दुकाने जाई ना वहां के नु जाई ना। ये जीजा जी एगो बात पूछी खिसियाई ना ना बोली महाराज का ना खिसिया जाम ना ओ हो चाली को संग माने जीजा जी खिसिया दो। ई बताई त नीक बनल बा। बहुत सुंदर बहुत। अच्छा चल ठीक है हम तो डेरा गइनी जी जीजा जी डेरा गइनी ह कि निमन नइखे बनल का। हेलो सुनिए दे दिने कौन ले सुनिए टका ए अच्छा ले ए वो ए हमारा जरा वन छोटका कहनी ह ये पूरा हिसाब है पूरा। अच्छा ले लिंदरी बाकी मीट मछली में चाहे पनीर में लहसुन डाले का चाहिए। हां ठीक लागेला ठीक लागेला। ए भौजी खेजी बैठल रहलू तारे के भैया वाला ना ह कहां बनी म घर में बना कना के जल्दी भेजूं करके एक गिलास पानी दे हमरा के कंका ची बात कहत ना तो अब मर्जी जाके खाना खिया जा जा हम खिया दे जा तने के जीजा जी कोनो बात होई त हमें से ले लेम। अरे हम खिया जीजा के पूछी दे दियो ठीक बा ले बनी कुल काट काट के ठीक बा दे दे पनीरों के पूछी होला का हमारा का बा राउर ना अरे हमर भौजी नु राउर साली का कह जाला मुर्गा बनी नु तो मुर्गा का पोछ ना रही ना तब कह दिया कि मुर्गा का पोछ जान ली। आ मछरी बनी ना लेग पीस ना रही तो कहे कि लेग पीस जान ले। राउर साली ऐसन है दी पछिए जो कह के गईनी तेमान तब ए तनी ध्यान दो हमरो पर का का ध्यान दी तारा से हमरा वो तो हम जानते बानी इलू इलू हो गइल बा। हां जी सही में हो देखिन हम कितना दिन से रह के चाहत रही लेकिन कह ना पावत रही हैं सही में। अभी बताओ हैं कि तू हमरा कितना चाहत रह तो हम तोरा कितना चाहत रही। बस यही इतना नाता बा कि तू नाता हो तो बहिन के नाता ना बात हमनी के नाता राखब जी ना बहिन वाला बहिन वाला राखब जी ना। हां तना लामा हित निभावल जाला। हां साड़ू के बहिन हो तो माने हमरो तो बहिन लगबू हैं। हां लेकिन भैया कहे के मन ना करेला कोनो बात नहीं है। तो डेट बढ़ी की गाड़ी लड़ी गाड़ी लाड़ी नु डेट काहे के बढ़ी का होई गाड़ी लड़ी। अच्छा डेट काहे बढ़े रड़ा के का सुनाइल हजी ना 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 रड़ा के कुछ और ये लागेला सुनाए कनी नु ए बार तब कहीं चले के चले के ना ट्यूशन जाता नहीं ओई बहाना रो आई कोचिंग ना जाई ना ऐसे ना सुन ने। हां माई राती में ले ले मेडिकल पर नींद के दवाई आ सब को दूध में डाल के दे देवे के बा। सब कुछ सकेरे 8-9 बजे सुत जाई ओकरा बाद हमनी के अपन दिन चालू कर जाई ठीक नो दे कुछ ना ना हैं खिया दे टकरा से अपना हाथ से खिया दे बिलाई तक टकरा से मिली ना मुर्गा दिखे बनल अपना हाथ से खिया दे हैं अपना हाथ से खिया दे ना ना हैं ना पानी लेके आओ तनी ठीक पानी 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 रुक पानी ले दी और दी ना ना रुक पानी लेके आओ तनी खाई ता वाह नाता तो जोड़ देनी हम बोले सड़ू आइन जो बहिन हमारा बहिन का के बहिन भी हैं एगो अपन बहिन के बहिन कर जा मौसी के लगी बहिन कर जा फुआ के लगी बहिन कर जा अब पूरा दादा रानी ही तो निभाइबो तो शादी भी होई के करा से प्यार होई के करा से। चलो लाइन पर ला देले बन जाए आज के देखिए ना कैसा पकाई बाज आ चला हो फटक बिंदी ही का करे के बाटे हो। हां मान लो कि जैसे ऊ पतो ही हमार बे वैसे ही हो हमार पतो हो बिया। हां एमे का तू करे के बाटे आ जांगर चला लेला में का दिक्कत बाटे हो जांगर चला देम तो
जंगरा खिया जाई और तो गोड़ हाथ चलावला पर भगवान तू कर से दादा हमरा के जांगर देस कि हम करी बैठला से भारी दे के त खुदे बानी और बैठक हो जाइम त अभी तो आँख या जांगर बात आजकल के बेटा पतो ई हाल करत हन त ना रही त केवन हाल हो कि बड़ी माटी बा लेकिन बहुत का कर ए अम्मा जी का करतनी जी आ ये दादा बैठा, बैठा, देखो बैठा, देखो देखो बैठा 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 बढ़नी तो ऐसा जगह रख देले बानी बैठा है बैठा है बैठा है बैठा बैठा अक्का ए अम्मा जी अकेले करतनी हमारा से ना कहेला हम ना करवैले रहती बताई आए जान जा रवो कहम कि हमार पतोहिया के बहिनिया आइले त एको काम धना नइखे करत खाली बस बैठा रहती है खा के घूमत रहती है खाबू हमारो कुछ सोचे ना हवे जनलू हम ई सब काहे खातिर कहे जाई हो आ देखिए अम्मा जी हम मान ली कि मुहवा पर ना कहम त अनहे में तक कह सोचबे ना करम गेहूं में घरे के हटे जान जे ना कि लास्टवा घरिया कई हवे गेहुआ जनलू हां तो ठीक है तबो हां त बड़ी लेकिन कने के माटी जा- बाजी कैसे हटा के बिंदे तनी जे तनी सपरत तनी तनी भेमा जे त अपन मटिया फूल जाई हाँ मटिया तो फूलिए जाला मटिया बस खाली हई वाला मुंह में डाल के को खाना बड़ा निकलत तो सोन लागत मटिया दो चार को खैनी सही के खा के देखा ए मेहरा देखा आ ना भगनी यार तका माटी ए बिन के खातनी देखा, जी केतना सोन लागता मन करता कनिया ना कि कुल बीन के खा जाई देखा खा जाई देखा, जब देखा। आ हे दादा सही में मटिया उठा के खातनी जी ए दादा त का हो गल सोन लागता टे हो हमें बड़का होके करे जान लो आ एक जानी कह देली कि तनी चुलिया के मटे खुरकुच के जीभिया पर धरिन आ दादा अब त धनी सोन लागल आ उहे लत लागल का अरे करी? लइका फैका पेट में रहेला से त किसिम किसिम के मन करला जी हम खापड़ा खइले बानी ऊ त हैं खोइला के बाद हमार उठाव ना रहे हां खापड़ा ना खात त रही। है ना बेकारे ना आवे ना खाई त चाहवा के पेलिया रहेला चाहवा के एथिया पीले चुकिया खइले बानी चुकिया बा मार तुर तुर के मार खात रहने पटर पटर ये हमरा के खिसियात हमके रहने त निक लागेला हमारे हो हतना मोटे खाने गोड़ सूज के भई रहे खून ना रे बड़ी डॉक्टर का त हमरा के बोलले रहे हाँ तो बोलिहन सना जी मान ली के ई सब का हो अनाज खाइम तो देही में अन लागी लइका के तनी ताकत मिली हाँ। हां अब ई तब तो हम- माटी नु हटुए तब हमारे ई बड़का भई रहे अनमोला बा 3.5 किलो के आ बुचिया हाँ बुचियो 3.5 किलो के बराबर है खइले रही हां लेकिन का जानी काहे छोटी बुची एकदम थी जैसा चिमर माटी के बाइकी का अब ऐसन भइल बिया हो काज ने काहे अब बाढ़ी छोड़ ले बाई एथी होइबे करला पढ़ल अच्छा चलो हड्डी रही त मांस चढ़ी हां तब का बोला और कुल बतावा खाली खाना खइनी रहुआ हाँ दुगो रोटी मुंह में डालले बानी कहले बा डॉक्टर तनी खाना कम खाए के अब पनिया हाँ। ज्यादा पी आ पनिया ज्यादा हाँ वही हाँ, से ना पनिया करते ज्यादा तो पी गर्मी तनका बा दवाई से रहुआ औरी गर्मी लागत होई बहुत ज्यादा तब पनिया के त ए महीना भर रहबू ना आ ना ए अम्मा जी अब हम हूँ जाई चलो हम अपनी अब- बहिनी के यहाँ से घुमा लिया आ ना ना उतना समय नहीं खे ना बाल बच्चा का छोड़ के नु आइल बानी आए बूढ़ी कहली के जाए तब बहिनिया तार तिली तिली फोन करता ही ए घरे हमारी बहिनी के यहाँ चल जेबू ना त नाशपाती आ हिरवान ना खूबे गंगा जी के तीरे मिली लक्ष्मणपुर गंगा जी के तीरे हाँ मिलबे करेला हम अनियो रे जी हमने हमरा बहिनिया के घर वा देले जेबू त जौरा बच्चा जनता ही बानी के हमर नैहरवा में अरे हमार बहन वही इंसान आ मुंह फुलौले बना तो ज्यादा कोनो बात नहीं के बहन ये के खिसियाला से थोड़े ना बहिनिया के रिश्ता खत्म आ हो ना जाए जी तनी मनी होत पर मैंने रहेला अंसाइल बना ए घर खानवा लाई रहुआ के अच्छा ले आवा ले ठीक आवा बा के लेके आवत तनी इतना प्यार से कहो तो बुचिया तोहरा करना हाथ से देला ना खाई हैं ज्यादा बेचारी ई है बाकी बेहवारी खिया का मेथू करे के बहुत काम धंधा का करा के बाद 2-4 दिन खाती के हुआ बता हम तो खुदे काफी बानी करे खातिर बुझाते नहीं के का बनाई खाना आए मोर देखा दे लइका लिया के तुर तर के फुलवा नु रख देले बासन हे देहो ये जाके रख दे तनी कोनो काम में ऐसा जावे हो जावे में आ जाई इनका तनिको बुझाता कि साग सब्जी बा कि ना घर में हां हेने होने घूमे में दिन पास कर देता नहीं वहां के तब मन में हमारा अंसा जाता एकदम से नहीं गर्मी से रे दादा अरे माई हो माई बाप हो बाप कतना गर्मी लागता टुए गर्मी लागता त ई नइखे बुझात बेनावा नइखे हाथ में डोलत खाली सड़िए डोलत है बेनावा कहाँ बाजी
आ कहाँ रहनी है ये बताई ना के रउआ गोरे पोखरा मारा तो तू देखे खातिर कुछ लगा ना ये संजय खातिर मछली हां बताओ जब हाँ अगर जी। क्लियर बताओ जब तेल चाहिए कि चोटेदार चोटा वाला लेके आई चोटा बड़े बड़े की छोटा हर छोटा के छोटकी बड़ी बड़ी की छोटी छोटी मीडियम साइज वाली है ना तो छोटो झोट ले आते बनु तो कौन सा साड़ू कही हम तो दो देखो किस्म के लिए आते अच्छा। एगो एकदम सबसे छोटकी में के आ एगो मीडियम साइज तो वाली बड़की बुढ़न ठला जैसा छोटकी एथी करियो छान के खिया दियो साड़ू के हां अपन खिया दीदी के खिया देम खिया ओकर बाद उ जो रही मीडियम से जो ओकरा के डाल दियो मसाला में ठीक है ना ठीक है बाटे ठीक ना तावेला त कतनो कर आदर भाव कइल जाला सत्कार कइल जाला कि इतना त फिर जाओ त शिकायत तू कहबो तब माने हमें थी करो माने यही तर जाके देख के आवत नहीं हमार नहीं के सबक तना हमर मऊ के बहिनी आ जीजा आइल बा तना बनावे खियावे के चाहिए बढ़िया बढ़िया निक जबन बिना तब त नहीं के बुझा जाता नहीं केने तो 2 घंटा ओनिए सट जाता निकानी काने त का में ऐसन ऐसन बता का करू बुझाते कोने जाके सुतल थोड़े बने हम आय अरे बाप गर्मी होता ना गर्मी लागत जी को पेड़वो नहीं खेनु अंगनावा में कि छाई करो मांग लो अपना बाबू ले के इन्वर्टर कहत रहन देम पर साल अच्छा जीवन भर हमार बाबूए दिहन रौरा के जीवन भर दिहन इन्वर्टर आ मोटर तू हिनु कहता उ तो कहले रहन पड़िया देवे के जो ना देला त कहत दे ना कुछ ना मिली अब बाबूजी मनु को बहिन भाई सन रह साड़ी बियाह शादी ना होई कनी के रवा के जीवन भर दाना त दीदी के भैया बैठल वाला त का करी कहां हमर जीजा बाबू जी बाबूजी के जा ना देखनी है का ना सुतल तो नहीं खनु के नहीं हो ना मां घर में तो देख ही लेनी अरे देख लेनी घर में देख अरे घरवा में तो कुल कहीं नहीं है ना कापी खोजता है तो कोई नहीं रहला दोनों घरवा में हां कहां चल गई ये ध्यान दे पढ़े लिखे प घूमत है ने बहरी चल जाते जो हां के हमर तन जीजा के हेने ओने खेत बतारी घुमाई तन बाग बगीचा त लिया जा तन लिया दी मछली ओकर फ्रूटी पिया दी पिए खाए वाला बड़न देखो आ पिया दे मा उल्टा सीधा करे लगियानो तो एगर हमरे गलती हो जे पियला आजकल के जुगे जमाना ऐसा कि घरे कोई आवत त मर्द मानुस नहीं खा पियावत त इज्जते नहीं खी होत ठीक है बा लियावत सानी के को मार लो तुम्हें खाबे जा बाजारे का करे बाजारे हम भौजी ना काटा कथी लियावे के त बाजारे नहीं के जा के जे पोखरा मारता हम लेवत मछरी पोखरा जे मराइल बा खाबे न जा लियावा सब बनी तो सबे ना खाई के हम ही तू खइबे न कहियो खालुस कहियो ना खालुस से खई हन लागता बड़की मछली काहे बेचैन बैल बानी दूल्हा चाहतरन का अब तू ते लागेलु भैया के कह दे का बनिया के देखो जब लागेलु भैया के सामने कुछ कुछ बोले काहे ना जेम का दूल्हा फिरी जाए तो हम आवत नहीं हो लेके हम आवत रुक जा मछली अजी खाली उल्टा सीधा बोला तू दिमाग खराब कर लेके आवत नहीं हम फोन में लगावा अपने जीजा पर कहां गइल बा ना पढ़ावत ना लेकिन तेज बना हो बोलछी का पढ़ावतरन किताब अरे किताब पढ़े में तेज बना इंग्लिश के कैसे रवा के पढ़ा देला ना कब्जी घरे में तो पढ़त नहीं ताके ओजे बैठ के ना कि पढ़त अल बुची पढ़ा मन लगा के नीमन बना निक से बोलता ना ए मोया को भाई खेलवाड़ी थी को देलिया अरे घरे में पढ़त रही त हो तारा तू आगी ना हां अच्छा बाकू आइल बालू बकुआइल बनी ऐसे कि उता पढ़ल लिखल ढेर नहीं खन ऐसे बकुआइल आजकल बनी जे मोबाइल चलावे लगर बड़ा की त आजकल तेज न हो जाता ही की गो बाबा बटमी वाला के टिपु टिपु करे के तने बाटे गिलास पानी के आई त जाई त लाइन आइल बा जा लिया तनी जा तनी जाई मोटर चालू कर के लियाई जा बतावा हो के तुम कहां वहां के निकलल बानी ए बात के पंगर में खिस बरता मैं कतरा नहीं कि हम घरे में रह छत पर घर में बहरी ले निकल आ के जन कहां निकले कर जाता नहीं देखी बगीचा और बधरिया में नहीं खन गोइल दादा इतना गर्मी लागता कि का बतलावे ले पता ना बुचियो कहीं कहवा रहतिया आए ई ना कि आके तनी दुखे सुख बतियती ई न तनी मनी बेयार लागल देह में हो आए जीव एकदम नकनका जाता दादा आ का जानी हिया के का जानी कहवा रहत तनी कहां नहीं खी रहत कानवा खैनी कि ना खैनी दीदिया करे बुची कहां भाई सब एकदम बने देखो ये देखो बैठल बाड़ी अरे बहुत गर्मी ई बताओ हमरा घरे आइल बैठते अकेले बैठल बाड़े हमरा ठीक लागत दीदी ते ही बताओ तो अच्छा ई बता बुची कि तू खाना दाना बनावत अपन काम धंधा करत रहतड़ी तो यही के चलते अब हम का करें यही के चलते सोचने के छोड़ हटाव
एने बड़े तनी बड़ी गर्मी लगाता रे ई दीदिया कने तोर मन पसंद चीज आवे वाला बा सांझी के का पोखरा में रहता हमारा गांव में छोटकी या बड़ बिचल की मछली मंगावत तनी रुक जा अच्छा हाँ तो तू जानत नु बाई ना कि हमार बहिन के कोची पसंद हटे कहनी है वहां से तो कहत तनी वहां के रुको हम लेके आवत तनी अपन दीदी के अपन जीजा के खिया दो हाँ। हम कहनी ठीक बाटे आज जीजा से कहते हैं आ खाना उना खइलन तोर जीजा की ना ऐसे ही खइलन है दीदिया खइलन ह हाँ। खइलन ह खा के काने काने त गइलन हम पूछनी नंदी ले अपन त नंदी हमर कहत है कि हम मुंह ना देखनी ह हाँ तो गइलो होइहन खइलन खाना ना हाँ। आ तो मैदान करे गइल होइहन आय रे दीदी उनकर पाचन तंत्र ठीक नहीं खेगा ना खाना जाना ऐसा ही तब तो बॉडी सुबेरे वही ना प्रभारी नहीं खेका दीदिया नाश्तावा ना करैलू स सुबेरवा पूरी सब्जिया खइना आ गइना हम कहली काहे खइल कि तुरंत ही सीधे चलल जाता ल का करबी हमेशा हो के आदत हता आज नया बात हटे एगो औरी है कोई थोड़ी है अरे बुचिया अब हो गोविंदावा वो नतिया खा लेवे त चल जाले खेता में बबुआ हां वो ओकरो आदत हो गइल अपन बाबू पर चल गइल बा हां बबुआ वैसे ही करता टू अपने जाए दब तक वो नती खा ल न तुरंत ही बोतले खोजे ना फुआ बोतल करने बा बोतल आ करके लेके जाई हां तो जाए दब सरकार बनवा देले भैया घरे घरे अब हां ये दिक्कत नहीं खे जाओ का घर कनी दिक्कत दीदी नहीं तोर नंदी बोल तोरा से मन से रे कि ना अभियो बोले ना अभियो ना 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 छोटकी सिखा बढ़ा के रखले रहेले हां त हमरा जाए द दीदी हाँ। खिचड़ी मत पहुंचाई है आ त पहुंचाई ना ना पहुंचाई ना बुढ़िया कहबो गइल त कहनी कि ई बताई कि रे बेटी मुंह से बोलेली आए कि हम खिचड़िया जितिया तीज हम पहुंचावे जाता नी ठीक कहता ने त ना हम कुछ ना पहुंचाई ना हां हुआ से उहे लेके के भेजेले कहले के जाए द साल भर में एगो दूगो लुगा बचता नु हैं साल भर के लूगा के नहीं खे मतलब दीदिया मतलब ई बा के जब तोरा से मुंह फुलैले रह तारी त काहे के त तीजा काहे के खिचड़ी पहुंचाए काहे खातिर पहुंचाइबे यही के चलते कहल ना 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 अब बुढ़िया के पूछले उखाड़न दाना ये दिखाई खाती हां पूछनी है ऐसा हमू कहनी पूछनी है त कहते कि तो अभी ना कहते कि- खाइबो कनिया हां हमरा से कहनी के दू कबर लेके चले आई तो फिर कहनी के अच्छा ठीक बात देखा तानी ए दीदी चूड़िया पहले भर भर अथवा हमारे पसीना त चूड़िया में पसीना तो होइते बा हो देखे देखा हमार तड़ू पसीना हो जाता। हई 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 ऐसे हई लोहावा धिक जाता है सब अबे दिन में हमार- जानते है दीदी एक एक दू गो हां तब चूड़ी का पहने के दिन आ गइल बा हाँ। एक दू गो ढेर चूड़ी ना अब दू एक गो पहने के दिन बटुए हां जान तब का अरे दीदिया आ कहनी है कि कर बुचिया के बियाह जल्दी से कि हमहू आई आ काहे आके बियाह रह में ना करब महीना। त ना चलबी का चल हम तब रहे ना न आ कही ना त तारे ससुई न कहे लागेली के बचिया हमार एक ही गो पतो हो बिया त ना रही त कैसे होई कतना हम करम धरम बोली काजिया मजीरा ओही से ना इहो के ना जाय दी ना ओही से ना जाय दी ना इहो के हाथ ना ठीक है ना दीदिया हां ठीक है ठीक बाटे हाथ ना ठीक है बा लेकिन नया नचर कनिया के तनी भर भर हाथ रहे अरे दीदिया गर्मी से देखत है कैसन होता है कुल देखत है फरत हां हमार त है खुद है देखो है सब का त गर्मिया हां से गर्मी से गर्मी फरत इतना थी है। बता अलै नहीं आइल बुचिया हां अच्छा नहाई बे भर दे हां पानी नेहाम जीवन का सागर बटे चल। एकदम चल लुगवा निकाल आइल बड़ू त कितना नीक लागता ये दीदिया ये न कहला अपन अपने होला हित गवन हो बताओ त दीदी आइल बिया त ना नीक लागता कि का कहे खातिन के हई आवेली संबंधी त बुझाला कि बीमारी भइल बाटे हमारा ओइसन मन हमर भई रहेला चली दीदी के लुगा निकाल के दे दिया पनिया दे दी नहा ले तनी कहां चल गई रे कब्बे का हम खोजत रही हैं रे त कने के घरे में रहब ना त छत पर रहब आ कहां चल गई रही देखो अब चुमा चाटे वाला बाजार छोड़ चुमा चाटना का चुमा ले लू हमारा के हाँ। काले से हमारे के मैदान कथे नहीं खे चुम्मा लेला से मैदान नहीं के रुक और हाथ कवर ले जाए 3 4 दिन भर लाठी में रह गई छोड़ी कुल के का बात कर लगी ना निमन बात करी सुने में आवता कि तू खिसियाल बड़ हमरा से हां त खिसियाब ना का हैं जहां बैठा रहता है अपने दीदिया भिरी अरे दीदी भिरी अपने साली भिरी त हमरा ताकते नहीं की अब रहा के भैया नहीं के कहे के मन कर कि दू गो गाय बिया एगो भई बिया तो दोनों के सेवा पानी करे के बानो ये बा के कम होई के बेसी होई चुप रही अजी घरा में रहे दोनों तरह सनिया देखलस ना नु भौजी हैं
हमने के केहू ना देखी पागल हो। तो डर लागत रहे कि देख अरे मत काहे जा खिसी आइल बाड़ू जान ले बुका बड़ा अच्छा चढ़ाता बड़ा अच्छा चढ़ाता बोल हमर पोपो। पोपो हाँ के पोपो हा अरे बोल हमर पोपो चटाई बिछई बुका हो। ओ के का आओ दीदी आओ देखी तनी दुगो ढीला देखी पड़ल बसन हेने आता अरे हेने आ। ढील त मत करे बचिया ढील त ए दीदिया तोर बारावा घोन बना हमारा लेखा नहीं खे। आई बचिया या त ढेर झर गइल तब त इहे निकहे निकहे तना तना दम निकरेला त बराबा तब का हाँ रे दीदी पूरा खानदान में सबसे अच्छा तोरे बार रहे जान जो अरे बचिया मई पूरा खानदान में सबसे सुंदर बार। झर गइल त का करबे ए दीदिया कहनी हा कि का लगावत रही पहले रे कि इतना तोर सुगर बार रहे। आई दादा मने इहे कुलौ की सुगर सागर ढीलवे आ तू कीरवा बिछेलौ की हस आ ऊ नहीं खेलौ कहत हैं आई बैठी नहीं गरमाइल बानी काहे गरमाइल बनी हां ऊ तो पत्ते चलता कि के गरमाइल बाटे आ के नरमाइल बाटे यही खातिर ना बोला के रखल बाटे ये कुल दिन देखे खातिर के ना का बोलटुए का रवा कहल चाहतनी जाके देखा सा छोटिया के अनगुल खिलावतिया देखो का बोल बेटी जी मम्मी जी का बोल बुची जी के अब मातारी रउआ नि रउआ से बेहतर उनका के जनी तब का अब हमनी के का करम जा काहे तोहनी के बात बाकी बटैया आइल बड़ू सा अपन घर के हइल ही ना उसा अपन घर के रहतू सो तब ना जानतू सके हमारा के बोली हमर बहिनिया के मत बोली हमारा पन हक बा हमर बहिनिया काहे जैसे तू पतो है वैसे ऊ पतो ही नहीं हम जानते कि तोर बहिन है कि का हई शुरुए से जानतनी मार घुरा रहल बानी हैं आँखी से देखला के बाद खुदे पता चल जी का हम का कहे जाई आ ना कहे जाई हां देखा तब चली देखाई चल आब आब जा तू देखाई का करे के घर में का बनता का बिगड़ता ई तक के लौकते कोई गोइल सब कोई एने ओने सब गोइल गिली में। अरे राजा महाराजा लोग बिला गोइल बिली में बिली में ससुर बिला गोइल लोग मैं जमीन सब बेचा गोइल सह तनु कहां से बात बोलता नहीं। हां हां समझता है बिल के मतलब पता है तू ही हम जान हो करे जा छुलू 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 कहां जी डरा नीमन बात ना बोल कुछ बोल लेवे नहीं यार बताबे नु देखी हैं अरे रे हम शादी भी ना करम तरौरे बिना रहल नहीं के जा हमरा के हमरा ले चलिए जिले भागा के ले चली हां त वो में नून मरचा डालाई तब ना बुझाई का है अइला और बेटी हाय कुल करम करते रबरा हंसत नहीं हां तो हंसत तनी तो ओहू का दवाई होई कि ना होखी बोला नहीं खे रहा तो लिया रे करे खातिर लिया रे ए हो लिया नून मरचा रगड़ के लिया नहीं खे रहा त ओकर उपाय उहे ना बाटे हट तोरा के नानी जन कल रहे हुए कहतली हां तलिका हां तू तो हमेशा झाकत रहलू कि नानी का रहत खेला खेलत रही का मैं पता नहीं। हाय पहले का चिन्हा इतना बड़ा के फुक दले बेटे घर में बड़ी रे मतलब भाई बहन प्यार ना करो ना भाई बहन वाला प्यार रहे राखी के प्यार रहे तो राखी के अबे कहत रहे कि राखी के दिन ना आई डरा या ही त में आइल बड़ू ई सब ने के डरा के ई सब ने के करे के कुछ जी जीजा जी बता हमरा के बता पहले बता हम त कहनी कहवा बड़ा बढ़िया आदमी बनी ये को करतनी यही कहते हमरा पे पानी करवा खातिर लेके ना आई रहने चिकबा हमरे के हैं काजी का इगु का कराओ तन जीजा क्या होता जीजा बीजा बनावता ना क्या होता हाय नहीं हां लेके उड़ा जबा लेके उड़म खुरा था घुमा दी चार फेरा का हो लेके उड़म बबुआ जी हाँ, उड़म। हैं उड़म थाप बाजी जाई थाप थाप बाजी? अभी भाई तो बाजू थापन बाजी काहे राई पर पर गई निकाय हां ए राइट पर कोई हां कहत हूं कि लोटा के पानी में ना रहो लोटा में रहो आई हो दा अब बुझा गइल त ई काहे न कहिए से कहत लोग के हम खोजत चलतनी साढ़ गरमाइल बनी काहे न कहलू ह काहे न कहलू हो हैं तो शामिल बोल लो अब शांत रही लोग। अच्छा हां काहे हम शांत रही ऐसे कैसे शांत रहो आ जाए ऐसे कैसे जीजा चल हाँ। चढ़बी कि नहीं चढ़बी हां हम ही नहीं पर हो भैया हां तक से अरे बापो बाप भैया हम तक से बापो बाप हमार भैया नहीं हमार बहिनिया बहिनिया का जीवन नहीं खेले पर उस सत बहिनिया का जीवन नहीं खेले हमार बहिनिया त ना वैसन भी अच्छी ना जाए खेला पकेला भी के चला हो जानो
ये दादा हम ना जननी के नतिया ये जीवल ओकर क्रिया में ना पूछी जी के छोटे उड़हर गलता उड़हर जा हम का पकड़ के लेके जाई रे ओ बेटी का पकड़ जाला जान कि माई बाप के कहाला में रहो बे कहाला के खेत धरे जाता ई तो बुझाता कि उनका ले बेसी रौरे खुश बनी मम्मी जी दोसर माता रे तड़वारे गिर जात कि लड़की हमर काने भागल पराल कसमे कर बूढ़ खाती खोज के शादी बियाह कइल जाओ त रउआ चुप छोड़ देले बनी हम ऐसे थोड़ी अपन बहिन के जीवन बर्बाद होके दे हम